घरवाली हे रे नखरा वाली हे, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली हे, घरवाली हे रे नखरा वाली। सास ससुर अउ एक झन सारा, सास ससुर अउ एक झन सारा, नइये कोनो सारी रे। घरवाली हे रे नखरा वाली हे, घरवाली हे रे नखरा वाली, घरवाली हे रे नखरा वाली हे, घरवाली हे रे नखरा वाली। कहाँ वो? दाई टूरी के? ले न गा, कहाँ आथे, कहाँ जाथे, कोई ठिका। या। देखत हस, मैं कहाँ वो, कहाँ वो कहिके चिल्लाए जात हों, ये भीतरी में खुसर के बइठे हे तेरे कहे के नहीं तो। कस वो, तोला कोनो कहीं किहिस वो? ए ले। अरे तोला कोनो कहीं किहिस का कथों? अई, हमला कोन का कही वो? त कइसे एकदम मुड़ी ल गड़िया के बइठे हस वो? मुड़ी ल गड़िया के नहीं बइठों त देखत रहिहू आप मन ला। ओए! जतिक देखना हे सिर्फ मोला देखना हे, अउ कोई नहीं देखना हे, समझे नहीं? नहीं? का बात हे तेला बता। का बात हे? हाँ? कहाँ गे रहे तेला बता वो? अरे कहाँ जाहूँ अउ? मड़ई डहन गे रहेंव। मड़ई डहर गे रहेंव करत हस अउ। ले, तभो ले एकर मुंह ह घुघुआ जइसे फूले हे। का बात हे? बने बता ना। हमर घर ला बनाए कतेक दिन होय तेला बता वो। तेरे भाई नहीं तो। संघरा कमाए लागे हे, तभो भुला गे, साल भर होगे तेला। संघरा कमाए लागे तो साल भर होगे करत हस। अरे बात का हे, एकदम करेला खाए सही करू करू गोठियात हस। पूजा ल कब कराबे कथों? पूजा ला? हाँ। करवा देबो दू चार दिन में। ले ते दू चार दिन में कराबे, मैं डर जात। ओए, मइलहा मइलहा नी गोठियाना, हैं? जब भी अइके मइके के नाम लेथे ना त मुड़ेली के रिस तरुआ म चघ जाथे, हैं? पूजा ल कब कराना हे? आज कराना हे। अरे पूजा बर बड़कन सामान लगथे, महाराज लगथे वो। महाराज बर मैं जाओं? त महाराजिन मोर बर आही? वइसन नहीं कहा वो, महाराज ला लाए बर जाओं का कि? मैं हवों ना, ते काबर जाबे? कब कराना हे पूजा तेला बता। आज कराना हे वो। आज के कराना हे? हाँ, आज अभी इसी वक्त वो। आए के साले हे, आज अभी इसी वक्त हो जाही। पिए के रतिन दू चार पौवा पी डरते अभी। मैं पिए खाए छोड़ दे हूँ, पिए खाए के नाम मत ले, बता दे रहा हूँ। तेरे कहे के नहीं तो। आज के कराना हे ना पूजा ला? आज के कराना हे। त एक काम कर, हाँ। ए डहन के तैयारी ते कर, अब मैं जात हूँ महाराज बा। तैयारी मैं कर लूँ, फेर ते जाओ। त जाओ। जाके हो का? कभू तो मोहब्बत से गोठिया लेते। जाके हो। ऐसे। रघुपति राघव राजा राम। रघुपति राघव राजा राम। पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम। पतित पावन सीताराम। जय हो। अरे पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। पीतल के डबिया म बाजे हारमोनियम, देख टूरी झल्लावत राम। अरे मैं वो रे, मोर ड्रेस ला देख के तुमन जान डारे हो, मैं हरों महाराज। लोगन मोला प्यार से टबाकी महाराज कथे। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम। ये एरिया म हमर भारी जान पहचान, ये मोहल्ला म हमर भारी मान सम्मान, ये एरिया म हमर जजमानी चलथे। एकर पहिली हमर बाबूजी के चले, ओकर पहिली ओकर बाबू के चले, अउ ओ पार के ल हम नइ जानन रे दादा, काबर कि हम खुद नइ होए रहेन। बोलो हरि ओम तत्सत, हरि ओम। फेर एरिया म हमर भारी जान पहचान, मनमाने मान सम्मान। अरे आप मन ल यकीन नइ होही, ते रामदास साहू जी ल जाके पूछो आप, टबाकी महाराज ला जानथस का कहिके, एक लाइन में बोलही, कोन ए तेला हम नइ जानन रे दादा। इतना मान सम्मान, हाँ? इहाँ के युधिष्ठिर साहू जी ल जाके पूछो आप, टबाकी महाराज ला जानथस का कहिके, एक लाइन में बोल दिही, कोन ए तेला हम नइ जानन रे दादा। इतना मान सम्मान, इतना जान पहचान, आदमी आदमी कुकुर तक नइ पूछे, इतना मान सम्मान हमर एरिया में। फेर आप मन ला घबराए के बात नहीं हे, हम सब पूजा जानथन, एक से एक पूजा हमला कंठस्थ याद हे। भूमि पूजन, गृह प्रवेश, गाड़ी वाला, ये वाला, ओ वाला, सब। अरे काकरो सन काकरो शादी नी होत होही, तहूं ल हम अइसने देख के बता देबो कि कोन टूरी केदे डहन टूरा मिलही अउ केदे टूरा केदे एरिया में टूरी मिलही, तेला सब बता देबो। अरे हमला जड़ी बूटी के बारे में घला नॉलेज हे, 144 प्रकार के दवाई हमला कंठस्थ याद हे। हाँ, कई प्रकार के, अरे काकरो 4-5 साल से भी लोग लइका नी आत होही, तेकरो दवा हम जानथन रे भैया, एक से। अरे कतको अकन ल त हम झोला म धरथन, अइसने बांट देथन। अरे 144 प्रकार के, हाँ, बोइलिम, चिरायता, नांगर मोटा, कलाकंद, लाल बासा, पीला बासा, रक्तावर, रतगबड़ा, कुलंजन, अच, बच, सब मालूम हे हमला, एक से एक दवा। पाँव परत महाराज। ओहो, खुश रह बेटा, खुश रह। कइसे यार पर दिस? मोर हालत ला देखत महाराज। हाँ, हाँ, देखत हों बेटा, देखत हों रे। मुठा भर मांस नहीं हे। अरे, त दू तीन मुठा चिपका ले ना जी। वइसा नहीं महाराज। त कइसन वाला हे? कुछ तो उपाय बता मोटाए के। अच्छा, मोटाना हे? हो। कम खा, बार बार जा। सेप्टिक नहीं हे। हाँ, सेप्टिक नहीं हे? नहीं हे महाराज। त परिया म जा ना रे। 12,000 नहीं मिले हे जी? नहीं मिले हे महाराज, डौकी कसम खात नहीं मिले हे। अरे दिही बेटा, दिही रे, दिही, दिही बेटा। अच्छा, एक काम कर ना यार पप्पू। हाँ महाराज। ते रोज ना सूत उठ के अइसे 4 किलोमीटर दौड़े कर। त मैं 8 किलोमीटर दौड़थों जी। कइसे? सूत के उठथों। हाँ। किट, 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 किट। हाँ, हाँ, आराम से, आराम से बेटा, आराम से, आराम से रे, आराम से बेटा, सिंगल डिप्टी पहुंच गे। सीधे दौड़थों महाराज। वाह, गलत हे बेटा, गलत हे रे। हाँ। रोज सूत उठ के 4 किलोमीटर अइसे उल्टा दौड़े कर। तब मोटा जाहूं महाराज। हाँ, मोटा जाबे, जादा नहीं आय बेटा, मोरे अतका बॉडी आही तो। ओतना तो आ जाय महाराज। एक काम कर ना यार पप्पू। हाँ महाराज। तेल धर अउ शाम सुबह चुचरबे। डब्बल? अरे, डब्बल नहीं तेरे कहाँ के, गला म रह जाबे, ओम गोली हे तेला रे। त अइसने नहीं बतात महाराज। अउ झार वार दिही त महाराज? नहीं झारे बेटा, दूसरा दवा हे। एक तो सेप्टिक के प्रॉब्लम हे महाराज। अरे कोई दिक्कत नहीं हे। त महाराज, हाँ। ए नी चलही महाराज। ये नी जमे? नहीं जमे। तो वो वाला प्रक्रिया चालू कर बेटा। चालू कर दूं का महाराज? हाँ, दौड़े वाले चालू कर। मोटा तो जाहूं ना? मोटा जाबे बेटा। पाँव परत महाराज। खुश रह बेटा। चालू कर दें? चालू करो। आराम से, आराम से, आराम से बेटा, आराम से रे। गिट्टी सला के गतिरोधक में रह जाबे। ले देखे बिचारा कितना समस्या म आय रिहिस हे, कोई ल अइसने समस्या होही त हमर करा आ जाव बिहनिया, हम सब निदान कर देबो। कई प्रकार के दवा हमला अइसने कंठस्थ याद हे, एक से एक दवा। पाँव परत हों महाराज। ओहो, खुश रहो, खुश रहो। कइसे आए वो त्रिवेणी? का बताओं महाराज, बड़ परेशानी हे। का परेशानी हे वो, बता ना। कइसे बताओं महाराज? बता ना, पक्का के बता महाराज कर, घबराए के बात नहीं हे, बता ना वो। मोर बिहाव नहीं होत महाराज। का? मोर बिहाव नहीं होत हे। तोर बिहाव नहीं होत हे? टेंशन मत ले, हम कर लेबो। का? मतलब हम सहयोग करबो के वो, हम सहयोग करबो। अच्छा, लड़का कइसन टाइप के चाहिए? एकदम हीरो टाइप के होना चाहिए महाराज। मोर टाइप के नहीं चले? हो जाही, हो जाही, तोर बिहाव हो जाही। ते का मोला राम रहीम समझत हस का वो? नहीं समझों महाराज। हाँ, हो जाही, हो जाही, टेंशन मत ले। काली एक झन लड़का तोला देखे बर आही, लड़का मस्त शांत सुशील लड़का, ये नागपुर एरिया में चल जाही? हाँ, चल जाही। चल जाही? हाँ। आ फेर देख, शाम सुबह जाए लगही। हाँ, चल दूं। चल देबे? हाँ, तो हो जाही, तोर बिहाव हो जाही, टेंशन मत ले। त कहीं जड़ी बूटी दूं का महाराज? हाँ, जड़ी बूटी की जरूरत नहीं, हमर आशीर्वाद काफी हे। हो जाही ना? आराम से हो जाही। टबाकी महाराज की जय हो, खुश रहो, खुश रहो। ये ले ले, देखे बिचारी कितना समस्या म आय रिहिस हे, अइसने कोई समस्या होही ते हमर करा आहू, हम सब निदान कर देबो। अबे, अबे। उठ बेटा, उठ बेटा, उठ रे, उठ रे, दंडवत प्रणाम करत। खुश रहो बेटा, उठ रे। वाह, कट्ठल गे जी। काय बेटा? अब काय रे? अब अच्छा, कूदे त तोर छाती पिरात हे? अबे! त का? अबे! अच्छा, तोर पेट पिरात हे? अबे! त का बोलथस बेटा? अच्छा, समझ गया बेटा, तोर मुड़ी पिरात हे। अबे! त का बोलथस रे? रे। हाँ, समझ गेंव बेटा, समझ गेंव। जाड़ के मारे तोला अंटियासी लगत हे। अच्छा। त का? मैं, ते, हाँ। अरे दादा रे, अभी समझेंव बेटा, पूरा मड़ई खतम होही त मोर कुटी कुटी काट के आधा ल एती फेंकबे, आधा ल ओती। त का? हाँ, ते, हाँ। समझ गेंव बेटा, समझ गेंव रे। जइसे मड़ई खतम होही, कोकलेन में ते पूरा टेंट ला साफ करबे। त का? हाँ, कदम कदम बढ़ाए जा, खुशी के गीत गाए जा, ये जिंदगी है काम, तो काम पे लुटाए जा। काय रे? छोटे से? नहीं हे, नहीं हे। अरे नहीं हे रे। अरे नहीं हे ना रे। अच्छा, ये तो मोर चुटकी मुड़ा देबे। अरे नहीं हे ना बेटा। अरे नहीं हे रे। अरे नहीं, कुछू नहीं हे। नहीं, नहीं, नहीं। वाह। ले देखे, का दवाई देंव मैं एला? हैं? कितना समस्या म आय रिहिस बेचारा। वो नानचू नानचू का कथे समझ में नहीं आय। अरे बाप रे। हाय। अरे तेरी। ओहो, खुश रह बेटा, खुश रह। काय? जाबो ती? ए काकर लड़का इतना खतरनाक, भयंकर, ए नागपुर के लड़का हे ना, इतना खतरनाक लड़का, इतना संस्कार, ए नवा बीमारी हे, एला हाइपरटेंशन कथे, हाइपरटेंशन। अरे बाप रे, ओहो। पाँव परत हँव महाराज। ओहो, खुश रह बेटा सुखीराम, कइसे आय जी? का सुखीराम, सुखीराम कथव महाराज? हाँ। इहाँ जिंदगी में पूरा दुखे दुखे महाराज। अरे कइसे जी? बहुत बड़ समस्या हे महाराज। अरे कइसे, बवासीर होगे का जी? कइसे बताओं महाराज। बता न बेटा, महाराज कर घबराए के बात नहीं हे, बता। नइ आथे महाराज। नइ आथे? त घिल्ला के ला ना यार। ओह, आप समझत नहीं हो महाराज। अरे काला नइ समझत हों बेटा, बता ना रे। नइ आथे महाराज। नइ आथे महाराज, एमे तो जावत रे, का नइ आथे? ओहो, नइ आथे महाराज। ओ, समझ गेंव बेटा, समझ गेंव, लोग लइका नइ आथे के। अइसे करे त समझेंव बेटा, टाइम लगथे रे, 9 महीना टाइम लगथे। ओहो, 9 महीना कथव महाराज। हाँ। 9-10 साल होगे, नइ आथे। 9-10 साल होगे तभो ले नइ आथे। नइ आथे। टेंशन मत ले बेटा, हम सहयोग करबो। हाँ? मतलब ये कांदा धर। कांदा? हाँ, राजा दशरथ ला जानथस बेटा? हाँ, ये रामायण के बात हे। चौथापन आगे रिहिस हे राजा दशरथ ला, कोई लोग लइका नइ होत रिहिस बेटा। हाँ, ऋषि मुनि जी कर गिस, कंद मूल खाइस, चार झन लइका होइस बेटा, राम, लक्ष्मण, भरत, शत्रुघ्न। कम से कम तुँहर घर दुर्योधन तो होही रे। महाराज, एला अभी खा जाओं का? हाँ, तोर बर नोहे बेटा, तोर बाई बर हे। एला घर में लेके जाबे, अउ हल्का कुनकुना पानी में तोर बाई धो दिही ओला, अउ मा टूसा टूसा काट के खाही, तोर बाई कुम्हड़ा नांदे कस नांदही रे। महाराज, हाँ। मान ले जाए मोर बेटा होही ना? बेटा च होही। त दुर्योधन नाम रखहूँ। बन जाही बेटा। टबाकी महाराज की जय हो। अरे, अगले दारी आबे, टूरा ल धर के आबे। महाराज, हाँ। गदा धरा के लाहूँ त बनही? नहीं बेटा, गदा झन धराबे, मोर ददा कोन हे कहिके मोला पीट दिही। टबाकी महाराज की जय हो, जय हो, खुश रहो बेटा। ले देखे कितना समस्या म आय रिहिस बिचारा हा, कोई ला अइसने परेशानी होही, चाहे कोई भी वाला हो, हमर करा आहू, हम सब निदान कर देबो। ये तो होगे हमर परिचय, अब हम घर डहन जाबो, हमर बाई के परिचय सुनहू एक भजन के माध्यम से। गुरु के बाना को धर के उठाना। अउ संजय तन भट्टी कोती जाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना जी। अउ दारू पी के आके डउकी लइका ल ठठाना जी। गुरु के बाना को धर के उठाना जी, गुरु के बाना को धर के उठाना जी। ए ले के भजन में हम भोजन के बेर घर पहुंच गेन, बहुत बढ़िया। ये ले, अब मोर दिमाग खराब होइस। मैं जब भी आथों हमर घर में, हमर घर के मुहाटी लगेच रथे, कोन जनी महाराजिन भीतरी में का करत होही ते, देखत होही टीवी, इस प्यार को क्या नाम दूं। देखत होही छोटी बहू, इहाँ बड़की के ठिकाना नहीं हे। देखत होही नाग कन्या, अउ भीतरी में के जम फूस फूस करत होही। ए महाराजिन, ए महाराजिन, ये पारो, ए पारो, महाराज मोहाटी में खड़े हों, कपाट ला उघारो। ए रोगहा कुकुर ल अभीच खेदारे रहेंव वो, फेर आगे तइसे लागथे। अब ले बताओ, घर के डउका कुत्ता हो गे अब। अब एल जा ले ले वो, लउठीच लउठी मारहूँ वो। हाँ, मोला लउठीच लउठी मारबे, आ ले ले ते परछी म आ ले ले, आज मैं तोला बता, परछी म आ ले ले, परछी म आ ते आज तोला बतात। ए दाई। अई, तुमन हरो महाराज? नहीं, मैं कुकुर हूँ। नहीं, कुकुर होही कहत। अब घेरी बेरी मत बोलना भाई, मोला बिना पूछी बाड़ी कुकुर कस लगथे। का करत रहे भीतरी में? अई, अउ का करबो? टीवी तो देखत रहेन का? ये ले मैं बोले ना, टीवी देखत रहे ना। कतका बेर कर चिल्लात, तोर कान नहीं सुनात रहिस हे? ते जइसने आए तइसने भीतरी में खुसर, अउ मोर बर चाय बना, एक कप ओनली। एक कप? हाँ। अउ मोर बर महाराज? तोला लक्षण हे वो। का के? शुगर के। रंग रंग के मत गोठियाए कर महाराज। ते भीतरी में जाओ, मोर बर चाय बना, अउ मोर गला में हल्का खराश हे, अदरक कुचर के डार देबे। अदरक तो नहीं हे। अदरक नहीं हे, त बेसरम पत्ता ल कुचर के डार देबे। ले हाव डार दूँ, का होही? अउ हाव डार दूँ, कहीं मारे के विचार हे का? हैं? कहीं दूसरा देख डारे का वो? हैं, मइके में? चल जा। वाह, अउ गुस्सा ला तू एक बेर भारी। वाह, मोला ऊ अइसे करत। देखे, इतना खतरनाक भाई, हम कइसे झेल सकथन, हम जानबो। अरे बाप। महाराज! ए ले, हो गे ना। हमर घर चाय डबकिस, तान कोई न कोई आग टपकिस। आ, खुसर, या। परछी म आगे हे। पाँव परत हस महाराज। ओहो, पाँव परत हस महाराज नहीं कहे बाबू, पाँव परत हों महाराज कथे रे। तब मैं तुँहर घर आहूँ नहीं। अच्छा, हमर घर आत त मैं तोर पाँव परों। अउ मैं तुँहर घर जाहूँ त? मैं परहूँ। अरे देख बेटा, महाराज ला ओसन नहीं कहय। हाँ। महाराज ला सुग्घर अकन ले पाँव परत हों महाराज कथे। पाँव परत हों महाराज। खुश रहो बेटा, धुरिया खुश रहो। कइसे आए जी? रेंगत रेंगत। अरे दादा, रेंगत आहत तेला महूँ जानत हों। आदमी कइसे उड़ात ही? कइसे आहस, किस प्रकार से आहस, का कार्य ले आहस कथों गा? हाँ, पूजना हे महाराज। का? पूजना हे। पूजना हे? त वो तो मोर काम नो हे रे, उजई पूजई हे। त आपे मन तुमन महाराज हो ना। त महाराज के काम नो हे ना बेटा, उजई पूजई हरे। महाराज सत्यनारायण वाला कथों। अरे त सत्यनारायण के पूजा कराना हे, बोल ना बेटा, पूजना हे कथस। अच्छा, कब कराना हे? आज, अभी, इसी वक्त। ए ले, घोड़ा म चघ के आए, खाए के हो जाही तोर बर। बाई किहिस ना महाराज। अच्छा, बाई किहिस त कुआं कूद देबे। अरे नारी सन तो देवता हरी महाराज। नारी सन देवता हरी वाला। अरे हो जाही बेटा, समय लगथे, बेरा लगथे, अंचांग पंचांग देखे लगथे। देखो, देखो, देखो महाराज। देखो, का पूजा कराना हे? वही घर वाला। मतलब गृह प्रवेश। अभी देख देथन बेटा। नहीं लगे, अरे नहीं लगे, मैं देख डारूँ। नहीं लगे बेटा। ये आपके जस्ट हो। ए महाराज। हाँ। काली के ओपन ला बताहू ना। अरे ओपन देखे के चार्ट नो हे रे, ते मोर क्लोज करवा देबे का रे? लंबा वाला देखे होता। लंबा वाले पंचांग हे बेटा। ले देखो ता। ये आपके जस्ट 1 तारीख आ गई, ये दूसरा दिन ये। अरे वाह, जबरदस्त मुहूर्त हे बेटा। ये आपके चौदहवीं का चांद हो या आफताब हो, जो भी हो तुम, खुदा की कसम, लाजवाब हो। चौदहवीं का चांद हो। तेरे कहाँ के महाराजिन, कइसे आए फट ले चाय ल ओला दे दे। तुही मन तो कहे रहेव का महाराज, एक कप बनाबे कहिके। तो एक कप ला मैं मोर बर कहे रहेंव, एकर बर नहीं कहे रहेंव। अब एकर आके चौदहवीं का चांद होगा। अउ नी, नी, नी करत। एकर कोई चुम्बक मारे ते फट ले चिपक गे। आय, काय रे? बढ़िया हे महाराज। का बढ़िया हे? हाँ, तो चाहा ल देख के बोल ना, मोबाइल देख के बढ़िया हे बोलबे। अउ काय कर मटमिट मटमिट खड़े, चल भीतरी में जा, मोर बर कहीं कुछु खाए पिए के बना। बड़ा सोहारी वगैरह। वाह रे, बड़ा सोहारी वगैरह वाले। हैं? नहीं पीतू महाराज। अरे बंगाला के। बंगाला के मोला पीसबे। तेरे कहाँ? चल जा। वाह, वाह। महाराज, काय रे? ये कप ला भीतरी में अमरा दे। नहीं लगे, रख परछी में करा। वाह रे, कप ला अमरा दे, टप ले बोलत। नहीं लगे, रख, हमर बाई बाद में लग जाही। तेरे कहाँ के? देख डरे महाराज। अरे हो, देख डरे। जस्ट ये दे, 1 तारीख के बाद जबरदस्त मुहूर्त हे बेटा। हबे। 11 बज के 55 मिनट 48 सेकंड में मुहूर्त हे। 11 साल में पहली बार ये मौका मोला मिले। हमर घर बा। ओ भी तुहरे घर बा। हो जाही बेटा, पूजा हो जाही। चलो। अरे, पूजा हो जाही बोले बेटा, लागे रे, कहात लागे, टबाकी बाम्हन, उत्तर प्रदेशिया बाम्हन। हाँ। अरे, हमर पूजा में बड़ा कन सामान लगथे। हाँ। एक से एक जिनिस लगथे। फिकर झन कर महाराज, हमर बाई भारी होशियार हे। हाँ, वो तोर थोथना देख के लगा, तोर बाई भारी होशियार होही। हाँ। फूल लाने, फूल। फूल ले एक डलिया ले आबे बाई, अइसे केहेंव। फूल ले एक डलिया ले आबे बाई, केहेंव। कइसे मैं मर गे हों रे, छी तू? हैं? अरे पूजा बर रे बेटा, एक थारी हो जाही। एक थारी हे लू। अउ दूबी? दूबी ले एक बोझा लाबे वो, केहेंव। दूबी ले एक बोझा ले आबे वो, केहेंव। कइसे मैं गरवा ल खा के गोबर करूं? बस आगे महाराज। बस आगे महाराज वाला। अरे बेटा, पूजा बर एक मुठा दूबी हो जाही। एक मुठा हे लू। ए ले, हाँ, हरदी। हरदी हमर बखरी में बोए रहेन महाराज, एक बोरी हवे। बखरी बोए रहेन महाराज, एक बोरी हवे। कइसे मोर फिर से बिहाव होथे, घोर के चुपरहूं? हैं? अरे नवगिरहा बर बेटा, नौ ठन हो जाही। नौ ठन अलगा दूं। गुलाल, बंदन, कुमकुम, अक्षत। सबो हो गे। अउ ठाकुर ला बोले। ठाकुर वाकुर सब बोला गे। आप मन जाहू अउ प्रसाद ला भूंजहू। कुल मिला के माई पीला मिल के महाराज ला भूंजहू। अरे दादा, वो सब तुहर काम हे। हमर काम हे। आस पड़ोस ला निमंत्रण देना तुहर काम हे, सगा सोदर ला बुलाना तुहर काम हे। अरे महाराज के काम पूजा संपन्न करना, आशीर्वाद देना, हाँ। वो सब तुहर काम हे। हाँ। मंगला, अच्छा कइसे करना हे? पूजा ला संगीत में करना हे, विदाउट संगीत में? ले ना, आप मन के हिसाब से। संगीत में कर लेथन बेटा। हाँ, हाँ, है ना, संगीत में कर लेथन। हाँ। ए ओ भाई, मोर हारमोनियम ले लान तो। हारमोनियम। मैं जाके ले आऊं का महाराज? नहीं लागे बेटा, हमर पर्ची बहुत लंबा हे। ला, ला, ला। तेरे कहाँ का महाराजी, मैं कइसे आज मोर बर भारी मया पलपला हे, मोला भारी ध्यान से देखत हे, या टकटिक टकटिक यहाँ दे देखत हे। अउ काय कर मटमिट मटमिट खड़े, ला दे जी हारमोनियम ला, पाँव परे तो, पाँव, मोर नहीं वो एकर। खुश रहो, खुश रहो, ले जा, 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 भीतरी में जान वो। काय रे? अटियासी लागत हे महाराज। अटिया, अटिया बेटा, रामदेव बाबा बोले रिहिस। तेरे कहाँ के? ले चला ता। चल, चल। ए महाराज, काय? ओको कन पढ़े लिखे हो? अरे दादा, तोर आघू म सौघे पंचांग ला पढ़े नहीं देखे रे। ए, तब मैं लिखूं ते जान डारू? जान डारो बेटा। पेन धरो, पेन। अरे नहीं लागे, हम इसने जान डारबो। ले देखो ता। ले। ये ले, चार अक्षर के शब्द हे। का हरे महाराज? रामायण। कोन लिखिस महाराज? गोस्वामी तुलसीदास। कतिक भकला हस महाराज। कइसे भकला हों रे? एला त अभी मैं लिखे हों। अरे हो यार। ए महाराज। काय? कस महाराज, तोर दाई ल एकदम सुते सुते मर गे कथे। ओहो, त काकर दाई खड़े खड़े मरथे पागल? हैं? सबके दाई सुते सुते मरथे, अउ कतको अकन डोकी दाई मन सुते सुते मर गे रे। हाँ महाराज। हाँ महाराज वाले। ए महाराज। काय? दिल्ली दुरिहा हे, चंदा दुरिहा हे महाराज। ओहो, चंद्रमा बिकट धुरिहा हे बेटा। हाँ। चंद्रमा में जाना नामुमकिन हे रे। हाँ। अउ धोखा चल देथे, आना नामुमकिन हे। अइसे? हाँ। त चंदा ह तिहां ल दिख जाथे महाराज। दिख जाथे। दिख जाथे ना? हाँ। अउ दिल्ली दिखथे? नहीं। कते दुरिहा होइस महाराज? वाह, दिल्ली दुरिहा हो गे रे। ले देख। पहुंच गेन तेला। पहुंच गेन? अरे दादा रे, एकदम जगमिग जगमिग करत हे। ये तुम्हरे घर हे जी? नहीं, सरपंच ला बोले हों, एक ठन खोली ल पूजा कराय बर दे कहिके। वाह, तोर बाबू के नाम में हे का रे? श्री कार्तिकेय निवास। वाह, वाह, बढ़िया हे बेटा। अभी दिखिस हे? देखे, देखे, अच्छा हे। अच्छा, पूजा ल कहाँ कराना हे? पूजा ला वो मसान घर में कराना हे। अरे दादा, मोर कहने का मतलब हे, भीतरी घर में कराना हे, परछी में। परछी में कराना हे। त सब सामान ला मंगा बेटा। ओ भाई, महाराज आगे, दू चार पीढ़ा दे। का? महाराज आगे, दू चार पीढ़ा दे। काबर रे? पूजा बर। पूजा बर बोल ना बेटा, मैं झझक गे रे। मंगा सामान ला। ले जल्दी लावा। ओहो। या, ले, आके मटमट ले खड़े हो गे। अरे महाराज आ गे, पाँव पल्लगी ल करवा। खुश रहो, खुश रहो, दूधो नहाओ, पूतो फलो, खुश रहो। ए महाराज, काय? मैं पाँव परे हों त दुरिहा ले खुशी रह कहि दे। हैं? बाई पाँव परत त खुश रहो, खुश रहो। ये बिचारी वो हम भीतरी लाग मोर पाँव परत त खुश रह नहीं कहूँ रे। हैं? अब मटमट ले खड़े जा ना वो सामान लला। क्या बताओं तइसे लाग जथे हो। अरे पहाटिया हे तोरे बाई जी। नहीं, पड़ोसी ल केहेंव पूजा के रात ले आ कहिके। नहीं, नहीं, बढ़िया हे, बढ़िया हे, तुम्हार जोड़ी अच्छा हे। असल में का हे, तोर ओकर बचपन के दिखथे, तोर बचपन के दिखथे। आपत्ति हे का महाराज? नहीं, नहीं बेटा, कोई आपत्ति नहीं, बढ़िया हे, बढ़िया हे। सामान ला मंगा बेटा। ले जल्दी लावा। अच्छा, एक काम करना जी, चद्दर ला बिछा। एला बिछाओ। ले बिछा दे। ऐसा बिछा। बैसो। कहाँ हे रे? अरे, एकर आदत खराब हे, खांध में आ गे। एकर नहीं, तोर आदत खराब हे, तेरे कहाँ। चल बिछा। वह बिछाए नहीं, वह आदत खराब हे करत। तेरे कहाँ। ऐसा बिछा। बैसो। जल्दी बैठो। मंगा सामान। ले जल्दी लावो। महाराज बैठ गे। ए गुड़गुड़हीन हे, धीरे धीरे बैठ लात। ले, कोई दिक्कत नहीं बेटा। ऐसा मंगाओ, सामान ला मंगाओ। ला, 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 जल्दी ला। ओम हरे ओम। बैठ, बैठ, बैठ। हाय, हाय, पाँव परत महाराज। ओहो, खुश रह बेटा, तोर ददा बने जोहन हे रे। वो दारू पी कोठा में सूत गे हे। अरे, त गरवा मन कहाँ सूते हे जी? बाबू कुरिया में। अरे, कोई दिक्कत नहीं, सामान ला निकाल बेटा। ओम हरे ओम। पूजा। बना देंव का? अरे नहीं यार। अरे रे रे। अरे, तेरे कहाँ के? 8 दिन ले मर गे रहे, पूजा में बैठे हों त चुंदी काटत हस। काली आ रहे हम भौजी रिहिसे, आज दोनों के होते कैसी थी जमा देंव मैं। अब बात ला देखबे देख, आकाश ले पताल करत हे। निकाल सब सामान ला। तेरे कहाँ के? ओम हरे ओम, पूजा आरंभ करथन बेटा, है ना? हाँ। पूजा आरंभ करथन। अरे दिशा गलत रे। अरे यार बने लगा ना, गलत गलत अरे लगत हे। ओकर नहीं, ओकर दिशा गलत हे, वो एक पार बैठे, बाकी सब ठीक है। कन्या जो है शादी के बाद बाएं अंग में विराजते हैं बेटा, ए पार बैठी वो है, बाकी सब ठीक है। वो ए पार बैठे, ए ले आओ, ए पार बैठ, ए पार, ये ले, बैठ जा, बैठ जा, ऐसे बैठ ना, कहता हूँ बैठे रे। ए ले, मोटा ना जा थोड़ा सा, ए ले, बस बस बस, बैठ बैठ बैठ, बढ़िया है, बैठ ना गा। बैठ, बैठ बेटा। ओम हरे ओम, पूजा आरंभ करथन बेटा। हाँ। गठबंधन ला जोड़ो। पटका ल देना। ले नी लागे, माड़ी छुआ ले। ओम हरे ओम। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोक विनाशकारकम्। ए महाराज। काय बेटा? थोड़ा लिटिल पे। अरे! रख भीतरी में रख, ते मोला कब पियत खात देख डारे रे। भगवान कसम, एक दिन तोला देसी हम देख, घुसरत देखे हों मैं। मोला कब रे? एक दिन। अच्छा, 1 अप्रैल के देखे होबे रे। हाँ, हाँ। वो दिन पूरा भट्टी में सरकारी होइस ना, त उद्घाटन करे बर गे रहे हों। तेरे कहाँ के। ओम हरे ओम, हाथ जोड़ ले बेटा। गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। ओम शांताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेश्वरं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभांगं लक्ष्मीकांतं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वंदे विष्णु भवभयहरणं सर्वलोकैकनाथं वंदे देव उमापति सद्गुरु वंदे जगत्कारणं वंदे प्रणवभूषणं वंदे राम पशुपतिं वंदे सूर्यसन्तानवाहिनयनं वंदे मुकुन्द प्रियम्। ओम हरे ओम। ओम अपवित्र पवित्रो वा सर्वांगतोऽपि वा यः स्मरेत् पुंडरीकाक्षं स पापाभ्यन्तरः शुचिः। ओम पुनातु पुंडरीकाक्षः पुनातु पुंडरीकाक्षः पुनातु। फूल दूबी धरो। ओम हरे ओम। तहूँ धर वो, दोनों हाथ में धरना। अच्छा बढ़िया, वाह मस्त कोमल कोमल हे रे। का हे महाराज? फूल दूबी मन मस्त कोमल कोमल हे कथों गा। ओम हरे ओम, हाथ जोड़ ले। ओम गजाननं भूतगणादिसेवितं कपितजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पाद। छोटा सा बालक इस मंच पर है। अपना नाम राज बता रहा है, पिता विष्णु। हाँ, पिता विष्णु, जिनका भी माता पिता गुम गए हैं, अपने बच्चे को ले जाए। बच्चे यहाँ सुरक्षित हैं, उनके माता पिता जो है गुम गए हैं, कृपया बच्चे यहाँ हैं, उनके माता पिता ध्यान दे। ओम हरे ओम। जो पूजा में आए हुए बच्चे, उनके माता पिता गुम हो गए हैं, बच्चे इधर हैं। हाथ जोड़ लो। ओम हरि ओम गौरी गणेश पूजनम। ओम अस्माकं गावः, अस्माकं गावः, बढ़िया गावः, सुंदर बढ़िया गावः, यहाँ के रहवइया सब बढ़िया सज्जन हा। अपन अपन नाम ले लेव मन में, अपन बाबूजी के नाम ले लेव, पूरा परिवार के नाम ले लेव, पूरा खानदान के नाम ले लेव, अउ काकरो भुला गे हो तेकरो नाम ले लेव। ओम हरि ओम छत्तीसगढ़िया सबले बढ़िया, नहाए करो उघरा तरिया। फूल दो बेल छोड़ दे। ओम हरि ओम गुलाल बंदन कुमकुम अक्षत। ओम हरि ओम। मैं धरा डारत हँव। मैं धरा डारे हँव। त पूजा तिही नइ करा डारा। हमला काबर बला हस? तेरे कहाँ के? आ, धर। अब मैं धराहूँ महाराज। हाँ, बन जाही। हाथ जोड़ लो। ओम हरि ओम। अस्माकं देशः, अस्माकं देशः, भारत देशः, भारत खंडे है, हमारा प्रधानमंत्री है नरेंद्र मोदी है। जब से बनिस प्रधानमंत्री, घेरी बेरी विदेश यात्रा करिष्यति और स्वच्छ भारत अंतर्गत घरो घरो शौचालय बनावत है। गलत, गलत, गलत। काय रे? हमारा तो अभी तक शौचालय नहीं बना है महाराज। अरे यार, 12,000 नहीं मिले रे। अरे 12,000 का था, 12 रुपया तक नहीं मिले है। दिही बेटा, दिही रे। अरे कब तक सरकार के मुंह ताकत रहो बेटा, स्वावलंबी बनो, स्वावलंबी बनो। घर में दू ठन गड्ढा बना ले अउ तोर दाई के लुगरा ल चारों डहर लपेट लेना जी। वाह, तुमन महाराजिन के लपेटे ले का महाराज? ओहो, याद मत दिला बेटा, अइसने गड्ढा खन के दाई के लुगरा ल लपेटे रहेंव। एक दिन हवा गरेराइस, मैं लपटा गे रहेंव। अरे। खतरनाक स्थिति रहिस बेटा। फूल दूबी छोड़ दे। ओम हरि ओम। फूल दूबी धरो, तहूँ धरो, धरा डारो, नहीं लगी, ए ले, दोनों हाथ में धर। ओम अस्माकं राज्य छत्तीसगढ़ राज्य सुंदर बढ़िया राज्य, हमारा पूर्व मुख्यमंत्री है डॉक्टर रमन सिंह, 1 रुपया किलो चाउर बांटत, वाहवाही लूटत, सरस्वती कन्या योजना अंतर्गत स्कूल स्कूल साइकिल बांटत। झूठ, झूठ, झूठ। फेर का होगे रे? हमरा तो अभी तक साइकिल नहीं मिले है महाराज। अरे तोला नहीं मिले बेटा, तोर लइका ल मिलही रे। अरे। तोर उमर नहीं होय बेटा। का मतलब? कन्या मन बर ए। फूल दूबी ल छोड़ दे बेटा। ओम हरि ओम। दिया जलाओ बेटा। दिया देवो। दिया जलाओ। ले, एक नाक दिया ल खोजथे, सब सामान ला इकट्ठा लाबे केहे हों, कोन जनी कहाँ रथे तोर दिमाग ह। कहिथे नहीं, माईलोगन के दिमाग ह नाक में, सिरकिन तहन उरक गे। तेरे कहे के नहीं तो। ए महाराज। हाँ बेटा। दिया ल भुला गे, मैं लात हूँ भीतरी। हाँ, ले, ले, जब तक एक भजन कर लेथन। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर भी कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। ना कजरे की धार, ना मोतियों के हार, ना कोई किया सिंगार, फिर तुम कितनी सुंदर हो, तुम कितनी सुंदर हो। तुम कितनी सुंदर हो। एक नंबर के भजन गाहस महाराज। हम खुद लिखथन बेटा, 4 बजे उठ के हम खुद लिखथन। कइसे का? दिया। दिया। ए काय रे? दिया। अरे दादा रे। काय रे? काय जी? अरे काय बेटा? काली सांझ को लाओ तेला फिर ये बना दे। काली सांझ की मारे होती है रे। ओ काली। वाह रे तेरे कहाँ के? आय, तोर बर गोरी दिया नहीं रही जी। लइका मन फोड़ दे हे महाराज। लइका मन फोड़ दे हे महाराज वाला। ले कोई दिक्कत नहीं बेटा, हमला भगवान ला अंजोर देखाय से मतलब हे बेटा। दिया जलाओ बेटा। जला दो। दिया जलाओ। जब तक एक अउ भजन कर लेथन, है ना? घंटी बजाबे बेटा, दोनों हाथ से ताली बजाना है। अरे प्यार में जीना, प्यार में मरना, बोलो श्री राधे। ओ, ये तेरे नैनों मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी मीठी बातें करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। जब नैना बातें करते हैं, दिल मुलाकात करते हैं। तेरे नैना मेरे नैनों से मीठी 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 बातें करते हैं। मीठी मीठी। मीठी बातें करते हैं। ओम हरि ओम। कौन कहता है, कौन कहता है समुद्र में कूदूंगा, मर जाऊंगा? अरे मैं तो मेचका हूँ, तैर के निकल जाऊंगा। अगरबत्ती जलाओ बेटा। अगरबत्ती कहाँ है वो? अगरबत्ती जलाओ। ले, अगरबत्ती भी भुला गे, दिया भी भुला गे, कहाँ रथे तोर दिमाग ह? बस खाबे आहा आहा, अउ कोई काम नहीं है तोर करा। दिमाग खराब कर देथे। अब बदले के होथे ना, कबाड़ी खाना में बदल। झन बदल बेटा, हम खुद रख लेबो। दक्षिणा के चीज हमला अच्छा लगथे। ए महाराज। काय बेटा? भगवान ला धुआं देखाए से मतलब है का? हाँ, भगवान ला हमला धुआं देखाए से मतलब है बेटा। हाँ, तो वइसन में बन जाही। अगरबत्ती जलाओ बेटा, जब तक एक अउ भजन कर लेथन, दोनों हाथ से ताली बजाना है। हाँ, अरे प्यार में जीना, प्यार में मरना, राधे जो है कृष्ण से कहते हैं, अरे प्यार में जीना, प्यार में मरना, जब प्यार किया तो डरना क्या? जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या, जब प्यार किया तो डरना क्या? जब प्यार किया तो, अरे, ए काय रे? अगरबत्ता। ले देखे ठाकुर, एला अगरबत्ती सुलगाए कथे, बुड़ी ल सुलगा के लाने हे तेरे कहाँ के। अउ का देखत हस? आ, मोर मुंह खोद दे। कान में खोद दे, कान में। अरे, ठाकुर के मुंह खोद। आराम से, आराम से, आराम से बेटा, आराम से रे। अरे, अकबका जबे जी। अरे, धूम्रपान निषेध हे रे, मोर निशा हो जाथे बेटा। निशा हो चाइना वाले अगरबत्ती महाराज। ले, कोई दिक्कत नहीं है। ओम हरि ओम। सोमवार एंड बुधवार अथवा गुरुवार, नहीं ते शुक्रवार, तुम आना हमारे पारा, संगे जाबो ब्यारा, मया दे दे मया ले ले खेलबो, देखत रही पहाटिया बिचारा। काकर घर के बियारा ल कथस महाराज? हमर छोला गे हे बेटा। अरे हमर नी छोला हे। ले कोई दिक्कत नहीं है, तेरे कहा के। ओम हरि ओम। पूजा कंप्लीट हो गे बेटा, शंख ला बजाए रे। हाँ, हाँ, पाँच ही, पाँच। शंख ला बजा, ऐसे जोर से बजा, जोर से बजा न गा। हाँ, बस, बस, बस। हाँ, बजिस रे। बस ठीक है बेटा। हाँ, बजिस रे। काय रे? काय जी? कनझना गेंव महाराज। अरे? अइसन केवरी वाले शंख ला मत लाए कर। नहीं बजिस जी? अरे। ले, कोई दिक्कत नहीं है। ओम हरि ओम, पूजा कंप्लीट हो गे बेटा। कंप्लीट हो गे? पूजा कंप्लीट हो गे, अब दक्षिणा के पारी आ गे। दक्षिणा? दक्षिणा के पारी आ गे। मैं मंत्र ल जइसने बोलहूं तइसने आप ला बोलना है बेटा। मोला बोलना है? आप ला बोलना है, बिल्कुल पाछू पाछू मंत्र ल बोलना है। हाँ। भुलाना नहीं है। रहा, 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 रहा। काय बेटा? वाजिब में ते सहीच के महाराज हस जी? नहीं, मेकअप सुपर क्या हो? तेरे कहा के। ते त मोला ना राम रहीम के चेला बरोबर लागथस। तोर बाबू जानथे रे मोला, ते नहीं जानस। अरे। तेरे कहा के। ओम हरि ओम, हाथ जोड़ ले। कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि। ओम हरि ओम। मैं मंत्र ल जइसने बोलहूं तइसने आप ला बोलना है बेटा। हव। ओम। ओम। हे भगवान। हे भगवान। नरसिंहनाथ। नरसिंहनाथ। सत्यनारायण भगवान। सत्यनारायण भगवान। आज आपके कृपा से। आज आपके कृपा से। बहुत दिन बाद। बहुत दिन बाद। हमर घर में। हमर घर में। गृह प्रवेश करात हन। गृह प्रवेश करात हन। हमर पूजा में। हमर पूजा में। कोई भी प्रकार के। कोई भी प्रकार के। विघ्न बाधा। विघ्न बाधा। दुख वगैरह। दुख वगैरह। मत आए। मत आए। हमर घर जो है। हमर घर जो है। सदा अन्न से। सदा अन्न से। गौधन से। गौधन से। परिपूर्ण रहे। परिपूर्ण रहे। अइसे कहि के फूल दूबी ल चढ़ा देव बेटा। अइसे कहि के फूल दूबी ल चढ़ा दो बेटा। अभी बोले हो ते मंत्र नो हे। अभी बोले हो ते मंत्र नो हे। हाँ, त मंत्र ल बोल ना जी। हाँ, त मंत्र ल बोल ना जी। त ये मंत्र नो हे केहेंव रे? हाँ, त ये मंत्र नो हे केहेंव रे? मैं जइसने बोलथों तइसने बोलथे ठाकुर। मैं जइसने बोलथों तइसने बोलथे ठाकुर। अरे त मंत्र ल बोल ना रे। अरे त मंत्र ल बोल ना रे। अरे ते महाराज कि मैं हरों यार। अरे ते महाराज त मैं हरों यार। अरे बेटा, मंत्र बोल ना जी। अरे बेटा, मंत्र बोल ना जी। महाराज ला बेटा कथे यार। महाराज ला बेटा कथे यार। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मोर दिमाग खराब हो जाही रे। अइसने मैं मार दूं, बतात हों। अइसने मैं मार दूं, बतात हों। ए, समझाओ तो डौका ला। ए, समझाओ तो डौका ला। अरे मैं नो हों जी। अरे मैं नो हों जी। अइसने मैं मार दूं रे। अइसने मैं मार दूं रे। बहुत हो गया। अरे, अरे ठाकुर, अरे, ए दाई, ए दाई, अरे, जा रे, जा रे, ए दाई वो, ए दाई, यहाँ का दक्षिणा देवई रे, ए दाई वो। हाँ। आपे मन तो केहा महाराज, जइसने बोलहूं तइसने बोलबे कहिके। अरे त तोला मंत्र ज्ञान नहीं हे रे। नहीं त बोले हों ना, आप बोले हो तइसने। ते महाराज का त मोला ते महाराज का। त आप मन बोले हो। मैं कुछ नहीं जानों, मोर पूजा कंप्लीट हो गे, दक्षिणा ला बस। पूजा पाठ में ठिकाना नहीं, दक्षिणा दक्षिणा करत। अरे ठाकुर, ए महाराज ला धर रहा, मैं भीतरी लाथों एक बार दक्षिणा। हाँ? महाराज ला धर रही? अरे बिना दक्षिणा ले बिना हम जान नहीं रे, कइसे हो? अरे बाप रे, हाँ। चिल्हा ला धरो। हाँ, चिल्हा। अरे रे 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 रे। तेंदू सार के लौड़ी रे भैया, अउ सेर सेर घिउ खाई रे, अउ वइसे मार मारो रे कि पंडित के मुड़ी फूट जाई रे।